नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षानां पतये नमो नमो भवन्तये वार्यवस्कृतायोषधीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिनां व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गने शुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पतये नमो नमो न चेदवय परिचराजारण्यानां पतये नमो नमः सुरकाविभ्यो जघागुं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो सुमद्भ्यो नक्तञ्जरभ्य प्रकुन्तानां पतये नमो नमो उष्णीशने गिरिचराज कुलुञ्चानां पतये नमो नमः शमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रति दधानेभ्यश्च वो नमो नमः यच्छद्भ्यो विहृद्भ्यश्च वो नमो नमः स्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः सपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो श्वेभ्यो श्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगनाभ्यस्तृगुम्मतेभ्यश्च वो नमो नमो ऋत्सेभ्यो ऋत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो